आज मारत हे। हैं? कोई आथे पैसा मांगे ला, कोई दरोगा। एक काम कर बेटा। हाँ। ते दरवाजा में जा। मैं जात हूँ। पर देख के आ। पहली देख के आत हूँ। अउ देख के मोला बताबे। हाँ, कोन ए तेला? काबर कोन लेगथे, कोन नी लेही तेला तो वो तो लिखा पढ़ी ते करबे दरोगा। मोर काम ए बेटा, चिंता मत कर। जा। ये डहा देखथों कोनो नी दिखे, कोनो नी दिखे, कते डहा ले बकरी पिछोत ले चिल्लाथे का। ये दरोगा। ओ रे। मुहाटी डहा ते एको झन नी दिखे जी। हाँ तो रे गुरगुरा। हाँ। या। हाँ, मैं हरों दादा ठाकुर। दादा ठाकुर नो हंव मैं। आई तो कोन हो तुम? मैं दरोगा हरों, दरोगा वो कर। अब वो हा। ए मुंशी हे। मुंशी हो, मुंशी, का बात हे भाई, बता। का काम हे, बता। आई बोला ना। हाँ। दादा ठाकुर से काम रहिसे। का काम हे? दादा ठाकुर ड्यूटी में अपन घूमे चल दे फील्ड में। आई ता मैं दादा ठाकुर करा मैं पैसा बर आए। अरे पैसा लेना। काम तो हमारा काम है। अरे देना मेरा काम है। हाँ। पैसा वसूल करना मेरा काम। पैसा बर आए? त कतिक पैसा लागही तोला वो? मोला 5000 चाहिए। 5000 बस? ऊपर हाथ नहीं लगे? नहीं। कुछ नहीं मांगे दरोगा, 5000 के लिए आ गए। अरे मुंशी। हाँ, ये दरोगा भाई। ओए। मोला अगर पैसा मिल जाए जल्दी दे दे। हाँ। मोला टाइम नहीं है, जल्दी जल्दी। ए बता, कोन गांव रथस? मैं हा? मैं तो जुन्ना पानी रथों। जुन्ना पानी? हाँ। का नाम हे तोर वो? मोर प्रतिमा नाम हे। प्रतिमा। हाँ। रा, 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 रा। पर के तीमा। हाँ। कौन से जाति हो? मैं साहू हूँ। साहू? साहू। एकदम दस्तखत कर नोनी। आई, मैं तो पढ़े नहीं हूँ दरोगा भाई। नहीं पढ़े हस? हाँ भाई। ए दरोगा। काय रे? अरे पेट नहीं है तो चाट ना, ओकर अंगठा ला चपाक दे। ऐसे, ए ले। ए, है काय रहता हूँ? ये दाई। कतिक पैसा कमात हो? चपक, चपक। 5000 चाहिए। ले। ए ले, गिन के दे रे। पैसा कौड़ी के लेन देन तो दरोगा। जल्दी जल्दी कर, जल्दी कर बेटा, जल्दी कर। अउ खंगी बताबे मोला। 4, 5, 6, 7, 8, 9, 10। 10 के आधा 5, ये ज्यादा दे दे रहे दरोगा। ऐसे बोला रे। हाँ। अउ गिन ले दरोगा, ये दे। ले, हो गए। हो गए। ए दे भाई। हाँ। अउ कतिक दिन तक बर ए? मैं 2 महीना बर लेगत हूँ। 2 महीना दे। 2 महीना बर। एक दिन उपरहा नहीं होना चाहिए। बिल्कुल। अगर उपरहा होही ते जान तोर काम जाने। हाँ, ठीक है भाई। हाँ। मोर पैसा बर चिंता मत कर। हाँ, हाँ, हाँ। मैं ये सरपंच का काम में लग गे, निंदई कोड़ई में कथे करगऊ नहीं में। हाँ, हाँ, नहीं तो मैं सरपंच करा रहा ते तुहर करा बोलाय ल नी लागते। ले बन जी, बन जी। मैं जात हूँ दरोगा भाई। ले चल ठीक है। हाँ, मैं बीच में होई घला ला पैसा दे दो। हाँ, ले चल ठीक है। चलो दई, मोर बेटा मन देखत होही। ये सियान। आ गे प्रतिमा। हाँ, सागर के बाबू, ये दे पैसा मिल गे। अरे, पैसा घलक मिल गे। हाँ, मैं दूसरा करा लात हूँ, सरपंच बाबा करा पैसा नहीं रिश्तेदारी। चल, कम से कम हमर काम ह सरक जाही अभी। हाँ, ये सागर। हाँ माँ। आगे बेटा। हाँ माँ। खाना वाना खा रहे हो ना? खा रहे हो माँ। पैसा मिल गे सागर, तो रखी ही। हाँ माँ, तो मोला जल्दी जाए के हे माँ। आज तो जाना हे का? हाँ माँ। अब बस तो हमर डहाने के दू ठन चलथे सागर, ते जल्दी खाना भी खा के निकल घला जा बेटा। हाँ माँ, अउ काबर काली एडमिशन के लास्ट डेट हे माँ। हाँ। सागर। हाँ बाबूजी। ए दे बेटा पैसा। हाँ बाबूजी। सुनत हस बेटी? हाँ माँ। तोर भाई के बैग वैग ला पैक कर देना। पैक कर डरे भैया। पैक कर डरे यार। हाँ। सुनत हस सागर बेटा? हाँ माँ। तैं जा सागर बेटा। हाँ माँ। आज तक मैं छोटे की बड़ी कर डरे हूँ सागर बेटा, लेकिन मैं तोला एक हफ्ता के लिए, मैं तोला कोई जगह परदेस नहीं भेज रहे हूँ बेटा। हाँ माँ। मैं तैं जैसने कहत हस तैसने मैं तोर व्यवस्था करत हूँ। मोर रहत ले तैं कोई चीज के चिंता मत करबे सागर बेटा। नहीं करों माँ। तैं पढ़ाई ला भरपूर तैं करबे बेटा। हाँ माँ। अउ सुनत हस सागर, तैं रास्ता में जात रबे, कोई संगी साथी आत कन बलही, तैं मत ज्यादा टाइम तक रुकबे। आज के जमाना में कई किस्म के आदमी मिलथे सागर बेटा। अपन रास्ता में आबे, अपन रास्ता में जाबे। हाँ माँ। ले बेटा जा, सुनत हस सागर। हाँ माँ। मोरी आँखी के सूरज चंदा। सुनत हस सागर बेटा? हाँ माँ। आज ते मोर आँखी के नैन अस बेटा, आज मोर आँखी के तारा अस बेटा, आज मैं तोला देखत रथों बेटा, मोर मन ह बोधा रथे बेटा। मोरी आँखी के सूरज चंदा, मोरी आँखी के सूरज चंदा, मोरी आँखी के सूरज चंदा। आज मैं तोला ये आशीर्वाद देत हों बेटा। हाँ माँ। आज मोर आशीर्वाद ला तोर दिल में लगा ले बेटा। बिल्कुल लगा के रखूँ माँ। आती ममता के आशीर्वाद तोर सदा दिन साथ दे बेटा। हाँ माँ। तो मैं अइसे आशीर्वाद देत हों, आज ये गली शहर में रेंगबे, ए माँ के आशीर्वाद रही तो काकरो नजर नहीं लगे बेटा। हाँ माँ। लगे झन ककरो नजरी रे मोरी सागरी बेटा। लगे झन ककरो नजरी। नजर रे सुंदर बेटा, तोला लागे झन काकरो नजर हो, तोला लागे झन, तोला लागे झन काकरो ले होगे माँ। चुप हो जा माँ। साल भर के तो बात है माँ, पढ़ाई करके मैं वापस आ जाऊँ। हाँ माँ, ले चलथों माँ। पाँव परत माँ। बाबूजी, जात हूँ बाबूजी। जात हस बेटा? हाँ बाबूजी, पाँव परत। जल्दी आ जाबे बेटा, पढ़ाई होही तहन बेटा। हाँ बाबूजी। ले जा बेटा, जल्दी जा। फोन वोन करत रहे बेटा। हाँ माँ। चल बहिनी, मोटर स्टैंड कर ले, छोड़ के आ जाए। हाँ भैया, जा। भैया, हाँ बहिनी। रक्षाबंधन में आबे ना भैया? वाह, कैसे भुला जाऊँ पगली रक्षाबंधन ला? नहीं भुलाबे ना भैया? नहीं भुलाऊँ पगली, आहूँ ना। पक्का? पक्का। वादा भैया? वादा है बहिनी। राखी के बंधना छूटे झन गा भैया, जनम जनम के नाता टूटे झन गा। राखी के बंधना टूटे झन गा, राखी के बंधना टूटे झन गा, मोरे भैया। भैया, आज मोला अकेली छोड़ के चल दे भैया। मैं खेलत कूदत तोर संग रहेंव भैया। उठ बेटी। भैया। उठ बेटी। चल घर डहा बेटी। चल बेटी घर डहा। प्रतिमा। हाँ, का होगे सागर के बाबू? सुनत हस प्रतिमा? हाँ। हमर घर के जिंदगी ला कइसे चलत हे हम जानबो प्रतिमा। हाँ। मोर एक सोच हे प्रतिमा, मैं ह आज दो चार दिन म खाए कमाए ल जाहूँ कहिके मैं कहत रहेंव प्रतिमा। सियान। हाँ प्रतिमा। बहुत समझदार सागर के बाबू। हाँ प्रतिमा। तुमन समझ में अपन दिल में लगा लेव। हाँ प्रतिमा। पैसा ला लाने प्रतिमा, का के पैसा ल छूटही कहिके। हाँ प्रतिमा। बनेच के बात हे सागर के बाबू। जाओ जल्दी निकल जाओ, अउ जल्दी आ जाओ 2 महीना के बाद। हाँ, मैं जल्दी आ जाहूँ। 2 महीना बर लाने सागर के बाबू। हाँ, हाँ। ले जाओ। देखो दाई दीदी हो, आज अपन अपन लइका मन के भविष्य बनाए बर पीछे कदम मत घुंचू। आज कोई चीज ला तकलीफ देबे, कहीं देबे, त लइका मन पढ़ लिख कोई जगह में बनथे, अउ जेन अपन पैर पे खड़े हो जाथे दाई दीदी। आज देख तू पैसा में मांग के कर्जा ला करके लान दे। मैं सरपंच के रहत ले कोई जगह नहीं जात रहेंव, लेकिन मोर सियान तो आज ये पैसा कमाए बर चल दिस दाई हो। अब मैं घर हो गे, बेटा निकल गे। ऐ धन बिन जग लागे सुन्ना रे, नहीं भावै मोला चांदी महल अटारी। धन बिन जग लागे सुन्ना रे, नहीं भावै मोला सोना चांदी महल अटारी। अरे मुंशी। हाँ, हाँ, दरोगा। आ बेटा। चल, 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 चल। कस रे? काय जी? अब जो भी पैसा हमन दे, हाँ। अउ ले, ले। हमर मालिक अभी तक हिसाब नहीं ले। नहीं ले हे। चल न, तिहार आगे रे। हाँ। 100 रुपये ते धर। अच्छा। एला मत धरना रे। हाँ। अउ 200 मैं धरथों। बिल्कुल। पी खा सुतथन। सुतथन। हमर मालिक खुदे नहीं हे घर में। हाँ। अउ दे बत्ती। दे बत्ती। दबा। काबर सुरती तिहार चुप का जी? अबे वो अरे ओ मुंशी, अरे ओ मुंशी। ओए मालिक। क्या कर रहे बेटा? कुछ नहीं कर रहा। कितना कितना डोनेशन बांट रहे हो? हमन गिनत हन, डोनी बांटत हन। नहीं बांटत हन सरकार, गिनत रहे। गिनत गिनती कर रहे हो? ओए। गिनती कर रहे हैं मालिक। डोनेशन अगर बांटने के प्रयास किया ना, तो ना, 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 मालिक। ये छरी दरी हो जाई, एकर नाव ले गुरगुरा। ते ज्यादा खा बाबू, ते ओ दरोगा। खा हाथ। चुप रह। अबे वो दरोगा, आय बाय का हिसाब बताओ रे। हाँ, ए मालिक। बताइए। ए सुकारो के पैसा ते धरे हस का रे? हाँ, हाँ, जमा करे हों राजा। हाँ बे। हाँ, हाँ। अउ मंटोरा के हे? मंटोरा जमा होगे। होगे। हाँ, मात्र प्रति अरे ओ मुंशी, ओए मालिक। कथरी गोदरी को क्यों रखा है तूने? ये हाँ, ये पोसे खड़े मालिक। ये कथरी को रख दो है। नहीं, नहीं, मालिक। अच्छा, बोलिए। ये अपन दू झन दे हे ना। कौन कौन दिए हैं? ये सतरूपा। ओ। अउ ये सुकारो। सुकारो। ये मन पैसा दे रहे मालिक। मिल गया। एक झन बाँचे। कौन बाकी रहा? प्रतिमा। वो। हाँ। वो गरीबनी घर के है क्या? हाँ मालिक। तो नहीं मिल पा रहा है पैसा। पैसा नहीं देथे मालिक, कई बार फोन लगा डरे। गए कि नहीं गए तुम लोग? अरे गए थे लेकिन पैसा नहीं है, पैसा नहीं है, पैसा नहीं बोल रहा। पैसा नहीं है। हाँ। तो पैसा देने टाइम में तुम लोग थे, अब पैसा लेने टाइम हरामजादे, कुत्ता, इडियट, नाइंसाफ, कमीना। अरे! पैसा देने जानते हो, लेना नहीं जानते हो। मर गए। अरे रे। चलो इधर आओ। हम चलते हैं पैसा लेने के लिए। हाँ। चलो जी सरकार। साथ में हमारे साथ चलो सब चलते हैं। बिल्कुल जाएंगे। चलो फिर चलो। चल मालिक, चलो। ये मालिक। आई गए। अब आ गए ओकर घर में। ई घर हरे मालिक। उनको आवाज दीजिए। प्रतिमा घला चिल्लाय लागी। हाँ। ए प्रतिमा, ए प्रतिमा। कोन ओ बाबा? आई कोन ओ गा? हमन हा? मुंशी दरोगा यार। हमन मुंशी दरोगा वो। कस वो? हाँ। तोला पूछों, पैसा ला के मना करे। हाँ। अब पैसा दे के फेर। कैसे कथस मिचका दे हा? कैसे के दरोगा भाई? पैसा लाए 2 महीना बा। हाँ। 2 महीना ले ऊपर होथे, 5000 ला, यहाँ तोर सब बढ़ गे 50,000। का दरोगा भाई, तुमन भुला गे का? काकरो नाम ला लिख पारे हो ते, मैं का भोरम रहि गेंव का? नहीं, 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 नहीं। आई सुनत हस दरोगा भाई। हाँ, बोल। मैं पैसा ला हों। ला हस। मैं 2 महीना बर लाए हों। ला हस। अभी 1 महीना होय बर 2 दिन बाँचे, त तुमन कैसे गोठत गा? कैसे? हमर गिनती में हो गे ना दरोगा। अरे, 50,000 बन गे ओकर रे। बन गे ब्याज समेत। 5000 के एक सुन बढ़ाबे। हाँ। कतिक हो गे? पाँच में एक बढ़ा दे, छह। 50,000? अरे, वाह। मैं पाँच में एक कथे छह कहत रहेंव। तोर पैसा हो गे वो, हमर मालिक घलो का हे? ओ मुंशी। ओए मालिक। बेटा, तुम लोग से पैसा वसूल नहीं हो पाए। पैसा नहीं देवत हे। है कि नहीं? हाँ। नाम क्या बताया इनका? प्रतिमा। ओ प्रतिमा। हाँ दादा ठाकुर। पैसा लिए, कितना लिए? मैं 5000 लाहूँ दादा ठाकुर। हमारे मुंशी जी ने क्या बताया तुझको? 50,000। ब्याज करके कितना पैसा वो बताए? दादा ठाकुर। बोलिए। मैं आज तक कभू झूठ नहीं बोले दादा ठाकुर। हाँ, हाँ। मोर बेटा पढ़ाई बर गिस हे। ठीक है ना। मैं सरपंच करा लानत रहेंव पैसा, त ओकर करा पैसा नहीं, त मोर सलाह बताइस, कम ब्याज में पैसा देथे कहिके, त मैं 2 महीना बर लाने दादा ठाकुर। वाह। अभी 1 महीना होय बर 2 दिन बाँचे हे। क्यों रे, सही बोल रहा है? सही बोल रहा है। तोर अक्ति पूर गे, आधा घंटा बाँचे रही, तब तो पहले फोन लगा रहेंव तोर करा, अउ ते फोन नहीं उठाए। हमारी पैसा गलती नहीं है ना जी दरोगा। अरे हमारा गलती नहीं है रे मुंशी। कैसे दोगला दरोगा? कैसे कहथे रे खतखुरी रे? मुहिल बखान चल का? काय? अतिक ईमानदारी समझा से बोलत हों, त तोला अतका बढ़ा देबे, त ते कतका पैसा कमा डरे होबे? दरोगा। तोला का मिलत होही अतका गरीबी? अरे हमार मालिक के नमक खतम। प्रतिमा, हमारा मुंशी जी कभी झूठ नहीं बोलता। हाँ। हाँ, हम कभी झूठ नहीं बोले हैं। तो हमारा ही मुंशी गलत बोल रहा है क्या? हाँ। नहीं, हम कहते हैं हमारा मुंशी सच बोलता है। क्यों रे दरोगा? हाँ मालिक। बिल्कुल मालिक। तुमको पैसा अभी इसी वक्त तत्काल जमा करना होगा। दादा ठाकुर। बोलिए। पैसा। मोर सियान हा कमाए बर गे हे। हमको भाषण मत सुनाइए, भाषण नहीं सुनाइए। अब 2 महीना नहीं होय, कमा के तन में तोर पैसा लग। तुम कमाने जाओ, खाने जाओ, हमको कोई मतलब, तो पैसा रखने का बोल दिया ना, पैसा रखो। बस। साफ सुथरा। पैसा। देना जानते, लेना भी जानते। पैसा। मैं मोर घर में पैसा नहीं, मैं कहाँ पैसा? पैसा नहीं, जेवर उतार दो, जेवर उतार दो। उतार एला, उतार। खोलो। तोला ना, आज ते देखा तो तोर बहुत तोर। ओ प्रतिमा। बोला नहीं तो मैं सच बोला। लड़ाई। एक कमीना मन ना, आज मोला इतना पैसा के नाम ले परेशान करत हे, 1 महीना नहीं होय, उही ले मोला बताथे, मैं लिखा। लिखा तेल बता तो मैं। लिखे है। मैं सरपंच ला पकड़ के लाने रहते हैं। अरे दोबला बता रे। ये दोबला कथे हम लगा अरे वो हमारा बात सुनने का, समझे, झंझट नहीं करने का हमारा मुंशी से। पैसा देने के नहीं। मोर करा पैसा नहीं दादा। पैसा निकालो। मोर पैसा नहीं मोर करा। हम देना जानते हैं, लेना भी जानते, पैसा निकालो, बोल देना। जानते हैं। मैं ईमानदारी से सौदा करे। हम कहते हैं पैसा निकालो। मगर ये चीज ला मैं जानते हैं। काला? मैं कोई आदमी ला पकड़ के लानते सन बेईमानी करथे के। ओछा निकलन, हमर मालिक के हमर खात हन, हाँ, ओकर सही लिखत हन। ओ प्रतिमा। हाँ दादा ठाकुर। पैसा निकालो। चाहे कुछ भी कहिए। पैसा निकालो, पैसा निकालो। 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 अरे तो हम तुम्हारा चमड़ी छील देंगे, समझे क्या? लटक के का दरोगा? हमारा नाम सुनते लोग कांपते हैं, समझे क्या? पैसा निकालो, अभी वक्त है, निकालो पैसा। दादा ठाकुर। बोलिए। नारी के ऊपर हाथ लगात हो दादा ठाकुर, तुमला शरम आना चाहिए दादा ठाकुर। ये में तो पैसा होते हुए। पैसा के लिए कोई नारी नहीं देखता। आज नारी पर वाली पैसा के नाम लेके तुम नारी पर हाथ ओ, तो तुम नारी पर हाथ लगा। पानी में डूब के मर जाना चाहिए। ओ, प्रतिमा। लगा, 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 लगा। छोटे मोटे पावर के थोड़े, कस दरोगा। का जी? हाँ, हमर मालिक है। आँखी फूटे। ए, कैसे कहथे टूरी रे? मार खवाथस रे दोबला। प्रतिमा, पैसा निकालो, पैसा। मैं दोबला? देहूँ एक मुटका। ले दे। बेटी, तैं उकर मन सन मुँह जोड़ी मत कर बेटी, जवान। ओमन कुछ भी कर बैठे, पैसा के सामने हम कर्जा लाने थोड़ा दूर रहे, समझे क्या? पैसा निकालो प्रतिमा, पैसा निकालो, पैसा। पैसा। अरे पैसा निकालो। पैसा। एक बार हाथ लगाए, लगाए दादा ठाकुर। अच्छा। दोबारा हाथ लगाए क्या कर सकती हो तुम? पर नारी अति सुंदरी। पर नारी अति सुंदरी मति लगाओ यार। चुप रे गुरगुरी। रावण के 10 सिर कटे पर नारी के संग। अगर समान नहीं होवे दादा ठाकुर, मैं वो जबान दे दूं। ओ प्रतिमा। अरे हमर मालिक के कई ठो। हम लोग बोले जा रहे हैं, तुम लोग काहे को झपे जा रहे हैं बे, है ना? मोर हाथ बोलो, तुम लोग से पैसा वसूल हो जाता। होवत हे मालिक। जब मैंने वसूल कर तो बके बके काहे जा रहे हो? होवत, होवत। प्रतिमा, तुमको पैसा निकालना पड़ेगा। निकाल। मुझे प्रवचन सुनाने के प्रयास नहीं करना, समझे क्या? प्रतिमा! अरे मुंशी। ओए मालिक। उस बुढ़िया को खंभे में बांधो। उस बुढ़िया को खंभे में बांधो। खंभे में बांधो, मालिक, खंभे में बांधो। बांधो खंभे में। बांध रहे। बांधो। सही लगा। उठा ओला, उठा। अरे छोकरी, इधर। बांधो, खंभे में बांधो। बांधो, बांधो, बांधो। या का रे? या चाप डारिस रे। या, आय। गुरगुरी। चापिस रे। चापथस रे रेगड़ी। ये ना। चल कर भाई। भाई, भाई, चल बांधो। बांधो, बांधो। बांधो। बांधो, बांधो, बांधो। बांधो, बांधो, बांधो। साले हरामखोर। मैं प्रतिमा ल बांधा। आँख का बटन है। बीच में झापही त नी बंधाही। मालिक। अरे उनको बांधो। अरे मैं तोला बांधाथों कहाथे। साला हमार का बांधता है तू? बांधो। बांधो है पे खंभे पे। मालिक। बांध देते हैं। बांध दिए। बांध दिए मालिक। मालिक, बांधो। प्रतिमा ल खंभा में बांधे। हाँ। कोठा में उइला दे। अब अकल आ जाएगी उनको। आ जाएगा मालिक। अरे वो छोकरिया। देखो मालिक। तुम्हारा क्या हाल है? उसका वो हाल है, जो आप बोलेंगे वही हाल है। दाने दाने पे लिखा है खाने वाले का नाम। वाह। अरे गोली गोली पे लिखा है मरने वाले का नाम। इनका गोला बनाकर बांध में फेंका करूं। देख रे। जरा सुनने का, समझे क्या? एकर नियत खराब हे रोगहा हमर मालिक के। इनका गोला बनाकर बांध में फेंका करूं। अरे तेरा तस्वीर खींचकर मैंने रात दिन फेंका करूं। बने लगी टूरी। ये दरोगा। आँखी फोड़ के नहीं दिखे रे, अब तो मुंह ना कर करके थूक। ओ छोकरिया। डाल पर बैठा हो तो तोता है। डाल पर बैठा हो तो तोता है। वाह, वाह। अरे तुमसे प्यार करने के लिए मेरा दिल है। और बने लगी घुरघुरी। और बकी जाएगी। एक घाव मना, दू घाव मना। हत्यारा पापी, तोर सही कुकुर का, तोर कुकुर भी नहीं सूंघी रे। Stand up, stand up, stand up. कुकुर ना सलाम याद रखना, ना ही पैगाम याद रखना, ना ही सलाम याद रखना, ना ही पैगाम याद रखना। सिर्फ मेरा यही तमन्ना है कि मेरा नाम याद रखना। ये दरोगा, ये दरोगा। मैं मालिक के ऊपर विश्वास नहीं करे। अरे चिया ला लेगे बिलैया, बिलैया रे ममा दाई, चिया ला लेगे बिलैया। बिलैया रे ममा दाई, चिया ला लेगे बिलैया। साला हरामजादा, चिया को ले गए बिलैया। खा रहे अरे बैकूफ, ते बैठक घोसरत रहे हैं। मैं पेट के मारे बैठे नहीं सकत हों। हाँ, हाँ, काबर? हाँ। ज्यादा दिन नहीं बेटा, ये वो सक जाही। हाँ, चला। चल। मालिक। बोलिए। हमन ह वसूली करे जात हन। वसूली के जा रहे हो? आप मन घलो जाहू का? ये काम करते हैं। हाँ। अपना बहना आने का तैयार है। हाँ, हाँ, हाँ। ठीक है ना? हाँ। उनको रायपुर से आएंगे और राजनांदगांव में उतरेंगे। आपके बहन आ रहे? बहना आने पर है। ए मुंशी। हाँ, हाँ, दारोगा। कस रे? आय। एक बहनी आत कथे मालिक के। मालिक के बहनी। मालिक के बहनी हम देखे नहीं हन। नहीं देखे हन। अब एकर कैसन हे चेहरा, कैसन शकल हे? नहीं देखे हन। नहीं देखे। ए मालिक। बोलिए। आपके बहनी आत हे। आ रही है। ओकर चेहरा हम देखे नहीं हन। बोलो, गोरी नारी हम जैसा हमारा। कसम, यहाँ का ट्रैक्टर में डंपर झपा गे, बाक ले रे, अब बाक ले रे। ले देखे, नी झपा गे तइसे लागत। ओसा कही वो, ओसा कही। कोन रोगहा रे, अतिक धक्का देथे, अतना जन लड़की खड़े हो तो ओकर आँख नहीं दिखे का? मोर आँख नहीं, तोर आँख नहीं दिखे का? ले, गलती करे कोई हा, सजा पाने हो, बने लागथे, दांत निकालथो। लगथे बिलवा नोहरे तइसे लगथे, चल के देख लेथों। अरे बदतमीज लड़के, तुम्हारा आँख नहीं दिखता है क्या? ए लड़की, मैं तो मोर रास्ता में रेंगत, ते मोर सन झपा दस, चोरी ऊपर ले सीना चोरी करत हस। पड़ी नहीं, ज्यादा जबान मत लड़ा। अच्छा? लड़की, मोरे ऊपर आँख झपात हे, मोरे ऊपर आँख घुसारी मारत हे। चोरी ऊपर सीना चोरी, मारूंगी नहीं, आपका नाना याद आ जाएगा। बदतमीज। ये का रे? इधर आ। ओए। समझ में नहीं आता क्या? का रे? एक आध फाइटिंग मारूंगा ना, सब समझ में आ जाएगा। बता, बता। तेरा आँख नहीं दिखता क्या? अरे, तोर रस्ता म ते जात हस, मोर रस्ता म मैं आत हूँ। चल बाबू, हमला का करना है? बैठ। संगवारी, मोला का करना है? मैं गरीब माँ बाप के बेटा हूँ। लगथे लड़की बड़े घर के, घमंडी रही जादी है। मोला एकर से मुँह लग के मोला का करना है? मोला अपन रस्ता में चलना चाहिए संगवारी। लगथे बहिनी हो, ये देखो तो एकदम पढ़े लिखे सन लगथे। हाँ, तोरे नियर खोटी। जाके बात कर लेथों। ओए हेलो, ओए मिस्टर, सुन ना जी। अबे मुंशी, मोर पाई मिस्टर, अन बात कर ले बे। हाँ, तोर रोगहा कुकुरा। मैं गाले चुमा तोर का रोगहा नुनसुर नुनसुर बच्चा दो। ए, सुन ना जी। ए मैडम। हाँ? अउ तोर का बाँचे, मैं माफी मांगे हूँ ना तोर से। मैं जात हूँ भाई मोर रास्ता में। मैं जाने में तोले बहुत कुछ गाली गलौज करा, कल माफ कर दीजिए। माफ कर, माफ कर। बाँचे होता हूँ दे दे। नहीं बोला जी। ये फटकन, आज ले मोला कोई लटकन लटकाबे ना, ते तोर कान ल पकड़ चल उठ बैठ। ये सही, मर जावा गुड़ खा के रखे बरी कसम। सुना दास। सुना ना। तोर का नाम है जी? मोर नाम ल के? हाँ। मोर नाम ल जान के का करबे? कुछ तो काम हे त पूछत हों का। ऐसे? हाँ। मोर नाम तो सागर हे, सागर। सागर नाम हे? हाँ। अब इसे कहाँ लात हस, अब कहाँ जात हस? मोला के? हाँ। मैं तो जुन्ना पानी ये के भैया। मुंशी, तोला पूछों रे, जब ले टूरी सन ते चिपके हस, हाँ। तब ले ते मोर नाम नहीं पूछे। हाँ। मैं तोर नाम नहीं पूछे। पूछे। और का नाम हे, एकर का नाम हे रे? मोर नाम? हाँ। मोर नाम बलदेव, एकर नाम फटकन। हाँ, तोला घुघुरा। एकर चूंदी बड़ी ठिकाना नहीं हे। मुंडी टूल धर के ला हे। सुना बड़ा। हाँ जी। मोर नाम ला तो जान रे। हाँ। अब वैसे तोर का नाम हे? मोर नाम ला की सागर? हाँ। मोर नाम तो गंगा हे जी, गंगा। बड़ सुंदर नाम हे। अउ कोन गाँव रथस वैसे? मोला की? हाँ। मैं हूँ तो जुन्ना पानी रहिथों जी। ऐसे? हाँ। तो गंगा? हाँ जी। अब ते मोर परिचय जान रेस, मैं तोर परिचय जान रेंव। हाँ, सागर। मोर रास्ता में चलथों भाई। हाँ, तोरे गुरगुरी गुरगुरा, माँ के तो तुंहर गाँव कुकुर ल मारथे वैसे टूटवल देख के। हाँ। अरे ओपन में कहा था, कॉलेज में कहा दम था। हाँ। अब वैसे टूट में कही था, हमर गाँव में कम था। कुछ नहीं कर पाओ, तुंहर गाँव में से बैठे रहो। हट। सुना था सागर। हाँ गंगा। मैं तो जब ले देखे ना, हाँ। तब से प्यार हो गई जी। भगवान कसम, टीवी वीडियो देखे त मोर आँखी खराब होथे। खराब होथे। अब ऐसने तो पूछ पूछ रही, मोर दिमाग खराब होथे। भाई, चल बैठ। सुनत हस गंगा? हाँ। एकदम पूछ पूछ। ते कहाँ बड़े घर के बेटी, हाँ अउ मैं गरीब माँ बाप के बेटा हूँ गंगा। जैसे ये धरती अउ आकाश के मेल नहीं होय ना गंगा, वैसे तोर अउ मोर मेल नहीं हो सके गंगा। ये दाई, मुंशी, आ तो रे, आ तो। काय दरोगा? काय रे गाँव आहो। हाँ। तब ले, हाँ। मैं देखथों, हाँ। तोर मोर कहीं खराब नहीं होय। ये दरोगा, ओए। इहाँ के बीन के इहाँ काबर लगाय? ये चंदन रे। चंदन हे? हाँ। तहन कैसे होही? तो डौका बना सो। गुरगुरा। सुना था सागर, बड़े छोटे के मेल नहीं होय कथस। आजकल तो बड़े छोटे के कोई परहेज नहीं है सागर। है गंगा, बहुत फर्क है। काबर एला जमाना से देखे जाथे गंगा, काबर? अउ मैं प्यार के चक्कर में नहीं पड़ सकों गंगा, ते बड़े घर के बेटी हस, अउ मैं गरीब माँ बाप के बेटा हूँ गंगा। सुन ना सागर, सच में मोर प्यार ल इनकार नहीं करबे सागर। अगर ते मोर प्यार ल इनकार नहीं करबे ना, तो खाई देखत वहाँ ये दाई, मुंशी। हाँ, दरोगा। का मारथस मोला चाकू से बेटा? हाँ। फिर मार लगे बरजल तलवार से रे। तलवार से। जब एक दिन बाजार तो बोलूँ सलवार बेटा। सलवार पहिरूँ मैं। हाँ जी। जिंदगी में किसी किसी का प्यार होता है पूरा गंगा। ऐसे? जिंदगी में किसी किसी का प्यार होता है पूरा गंगा। हाँ सागर। क्योंकि प्यार का पहला शब्द ही है अधूरा गंगा। ये दरोगा। ओए। हाँ तो काय? अरे मांगो उसी से। उसी से। और जो दे दे खुशी से। हाँ। कहो उसी से। हाँ, हाँ। ना कहे किसी से। किसी से। सुना तो सागर। हाँ गंगा। चांद चांदनी से सितारों से नहीं। अच्छा। और एक सता हजारों से नहीं। सुनत हस गंगा? हाँ जी। ते प्यार के बारे में तो मोला बड़ उकसात हस गंगा। हाँ। लेकिन मैं तोर झांसा में नहीं फंसों गंगा। काबर? अरे दोस्त गजल है गुनगुनाने के लिए गंगा। हाँ सागर, हाँ सागर। दोस्त गजल है गुनगुनाने के लिए गंगा। हाँ जी। और दोस्ती नगमा है सुनाने के लिए। हाँ। यह वो जज्बा है गंगा, जो हर किसी को मिलता है। लेकिन मजा आ गया रे। चाहिए दोस्ती निभाने के लिए। अरे मालिक के बनी लगे रहन। हाँ। यहाँ बस सीटे में ना आवा ना, वो पिक्चर लगे हे। पिक्चर लगे हे। यहाँ हीरो हीरोइन आहे। आहे। डायरेक्टर आहे। आहे। अब हमन बैठ के देखत हन। देखत हन। मजा लेत हन। मजा लेत हन। अरे हमला का करना हे रे? चलन दे। चलन दे बाबू। चलन दे, चलन दे। सुना तो सागर। हाँ गंगा। दिल एक मंदिर है। अच्छा। तुम उसकी मूरत हो। माँ कसम सागर, तुम बहुत खूबसूरत हो। नहीं गंगा, मैं प्यार में नहीं पड़ सकों गंगा, मैं तोर से प्यार ही नहीं कर सकों गंगा। सच में इनकार नहीं कर सागर? हाँ। तो जा तो मैं कहीं कूद के जान दे दूँ सागर। मोर अतका मया करथस गंगा। ये दरोगा। वो है। ते हा ना। हाँ। मोला बने प्यार नहीं करबे ते सुक्खा तरिया में जाके मरिया के बूड़ के मर जाहूँ रे। अरे, मोला अइसे लागत हे, महूँ मर जाथंव तइसे लागत हे। हाँ। मोला कन तिहार मनन दे बेटा, तहन खुदे मर जाहूँ, ले बइठ। जा खा ले कुमड़ा कोचई। कोचई खाहूँ नहीं तो कोचई पर हूँ रे। सच में इनकार नहीं कर सागर, तो मैं जात हूँ सागर, सागर। गंगा। देख रे दरोगा। मुंशी, हाँ। मोला बचा ले बेटा। बचात हूँ। एकन पाना रे। अइसे ते हा मत कूदबे ना। हाँ। कूदबे तिहाँ मितानिन मन नहीं हे। हाँ। काबर तिहार माने ल भुला। पूरा रोगहा करके। ये दिवाली रे, ये मितानिन ला बलाथे। मैं खुद अक्ति पूरी तो मैं खुदे चल दूँ। बड़ा पगला हे वो। ए गंगा। हाँ, सागर। ते का करे जात रहिस पगली? सुना तो सागर, हाँ, ते मोर प्यार ल इनकार नहीं करत रहे ना, तो मैं खाई देखत नहीं, यहाँ कूद के जान दे जात रहे हूँ जी। अरे मैं तो तोर परीक्षा लेत रहेंव पगली कि वाकई में लड़की मोर से सच्चे दिल से मया करथे कि नहीं करे करके। ऐसे? हाँ गंगा। पहिली नजर मा। हाय, हाय। पहिली नजर मा मैं तोर हो गेंव काया। हाँ। पहिली नजर मा मैं तोर हो गेंव काया। जिनगी बंधा गे रानी मया के तोर संग। जिनगी बंधा गे रानी मया हो गे तोर संग। पहिली नजर मा मैं तोर हो गेंव काया। पहिली नजर मा मैं तोर हो गेंव काया। जिनगी बंधा गे रानी मया हो गे तोर। जिनगी बंधा गे रानी मया हो गे तोर संग। सुन तो सागर। हाँ गंगा। मोला थोड़ा भूख लगत हे, चल घर जातेन का करके बोलत रहे हूँ। अभी तो मिलेस का गंगा, घर जाए के जरूरत पड़ जल्दी। भैया ना इंतजार करत होही मोर। वैसे इंतजार तो मोरो माँ बाप करत होही गंगा। आना मया ते कर ले वो, होगे हावस तैं मोर जहुरिया। आ ना मया तैं कर ले वो, होगे हावस तैं मोर जहुरिया। आ ना मया तैं कर ले वो, होगे हावस तैं मोर जहुरिया। नखरा झन देखा ना मोला, नखरा झन देखा ना मोला, अचरा में धर ले वो। आ ना मया तैं कर ले वो, होगे हावस तैं मोर जहुरिया। आ ना मया तैं कर ले वो, होगे हावस तैं मोर जहुरिया। माथे के कलगी नवाई लेते वो, मोर साथ सगा होते। हाथे के कलगी नवाई लेते वो, मोर जात सगा होते। हे मोर मयारू रिझाई लेते वो, मोर जात सगा होते। हे मोर मयारू रिझाई लेते वो, मोर जात सगा होते। आ ना मया तैं कर ले वो, होगे हावस तैं मोर जहुरिया। आ ना मया तैं कर ले वो, होगे हावस तैं मोर जहुरिया, होगे हावस तैं मोर। सुनत हस सागर? हाँ गंगा। अब बहुत लेट हो गया, अब घर चलना चाहिए सागर। नाक कान बोहात। तो ठीक है गंगा। हाँ। वैसे जाए बर तो जाहूँ कथा। हाँ जी। अउ कब मिलबे गंगा? सुनत हस? हाँ। तैं बता। मैं बताऊं? हाँ। मोला कबे ना, तो मैं तो लड़का के जात हूँ गंगा। हाँ। तैं जहाँ बुलाबे, जब भी बुलाबे, मैं तोर से मिल लूँ। सुनत हस सागर? हाँ, गंगा। हमर गाँव के बाहर में ना, हाँ। एक आमा बगीचा है ना, हाँ। हमर, वहीं मैं तोर 12 बजे इंतजार। तालाब के किनारे के बगीचा तुम्हरे आय का? तोरे मया पिरित हा रानी, बड़ जोर होगे ना। तोरे मया पिरित हा रानी। गाँव गली अउ शहर डगर मा, गाँव गली अउ शहर डगर मा शोर होगे ना। तोरे मया, तोरे मया पिरित हा रानी, बड़ जोर होगे ना। अरे वो देखो तो। तो ठीक है गंगा। हाँ सागर। तो मैं कल तोर बगीचा में मिले बर आहूँ गंगा। हाँ। वैसे टाइम ला बता देंव तोला। हाँ। 12 बजे आना है गंगा तोला मिले बर। हाँ सागर। ठीक है गंगा। हाँ। तो फिर चलथों गंगा, माँ बाबूजी घर में देखत होही। बाय सागर। कस रे? बाय सागर। बाय। का ए? ओए। अरे सुन ना। हाँ, बता ना। अरे वो छोड़ ना, ते दिन पहनाए नी मंगलसूत्र। हाँ। उही चरे। हाँ। तोला पूछों यार। काय जी? या बस स्टैंड में आ है। आए हाँ। बड़ बेर होगे पिक्चर देखत देखत, पिक्चर, हाँ। एको झन ना टूरी दिखे, ना टूरा दिखे। मालिक के बहिनी कैसन हे? तेला हमू नहीं जाने। ये दरोगा। ओए। फोन नंबर दे का? नंबर दे। ओकर नंबर। अरे कबरी कुतरी ल बाहर कथे रे। कबरी कुतरी ल बाहर कथे। कबरी क्षेत्र बाहर रे। माने क्षेत्र से बाहर, परिक्षेत्र में। देखत हों रे। देख, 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 देख। वहाँ देख झन खड़े यार। ये दरोगा। ओए। वो पीठ में लादे ती वाले होही का जी? ओ यार, जा पता करके आ। दिखत कोन हे तेन? जा देख। मोला पता नहीं है। जावत हों रे। जा। अबे जयराम। ये दाई, ये दाई। तहूँ अउ का ढकेल दे रे। कस रे कमीना, तो लड़का रे, लड़के इतना पता नहीं है रे। ये दाई, ये दाई, ये टूरी का रे? मैं देखे देख मैं वो टूरा बोगी दिखी। ये दरोगा। का रे? आजकल के टूरी मन में कोई चिन्हारे नहीं रहा। चिन्हारी नहीं है बेटा। अगर जैसने टूरा पहिनथे तैसने टूरी मन टूरी मन। त धक्का नहीं खाही। ये दाई, ये दाई, ये दाई। खा रे, खा रे, खा रे। ते काला देखथस गा? ये बता। हाँ। मैं, हमन 3 घंटा हो गे, हमन आन। हाँ। मुंशी दरोगा। अरे। अरे हम दादा ठाकुर के नौकर हन। दादा ठाकुर के नौकर हस? अरे मुंशी हरंव, वो मुंशी, मैं दरोगा। हाँ, दरोगा। हमन ओकर बइरी लगे ल हन। ते कोन हस मरइया? हैं? हमर दादा ठाकुर के पावर ला नइ देख। देखत कहाँ हस? हाँ, तोला देख तोला चटनी पीस के नहीं, तीन भांवर घुमा के ऐसे चाट। हाँ। ओकर मुंशी हरस? हाँ, दरोगा। दरोगा? हाँ। मैं मुंशी हूँ, दरोगा हे। त कोन गाँव के हरो रे तुमन? हमर जुन्ना पानी। जुन्ना पानी के? त? त उही जुन्ना पानी के महूँ हरों। जुन्ना पानी के? हाँ, दादा ठाकुर के बहन हरों मैं। ये दाई, मोर माफी कर दे वो। खोलन, खोलन, खोलन। उठ रे। उठत हँव। उठ, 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 उठ। ते दादा ठाकुर के बहिनी हस या? त रे। गऊ की। त? एकदम दिखत हे गऊ स्मार्ट या। वाह, बरा। चलो तुम्हर बारे में ना, भैया कर शिकायत। ये दाई, मत बताबे नोनी। माफी, माफी नोनी। हमन ओकर जब ले लगेन तब ले ओकर नोहे खात हे नमक ला वो। हाँ, ये नमक ला खाथे, मैं आयोडीन नमक ला खाथों। वो का गुरगुरा? नोनी, हमन तो लगे ल हन वो। ले चलो रे, चल। बैग ला पकड़। दे। ये दरोगा। एला धर तो रे। दे। मोर मालकिन के बैग बढ़ जाथे रे। हाँ, हाँ, बने धर रहा। ये पारा डहन ले अबे कंघवा हे वो, ये मन जल्दी जल्दी आ जाओ कहिके। महामारी माहुनी। वही तो इसने। ले। सुना था? हाँ। मैं जब ले तुम्हर से नाद ना, तब ले एकदम बोर लगत हे, एकाध ठन फिल्मी गाना सुना। ये दाई, हमर मालकिन ला बोर लगत हे। बोर लगत हे। काबर रेंगत रेंगत असकट लागथे। हाँ। बड़ दूर हे ओकर गाँव। आ, शहर के रहने वाला रोज के सामने बिना पीछे कहीं सुना लागी। ले सुना रे। चल। अरे, अन मया। ते तो मया कर ले वो। ये गाना नइ गाँव रे, दूसरा गाना गाथों। ये गाना गा कथे, मुँह ल मूंदथे का, पाछू डाहर सुनाव यार। बड़े तिरपट हे यार। ये दरोगा, ओए। मैं हा का करबे? हाँ। अभी के जड़का ला देख के नी, तो सेमटी निकलत हे तो पोसत होही का? चुप रे। चल। चल। सुना तो रेमता, हाँ। दूसरा गाना गा रे। दूसरा गाना? हाँ। तोर मया पीरित हा रानी। बड़ा गुरगुरी के। ए गाना कहाँ सुने? काल कथे, मुँह ल मूंदथे, अब केतना सुना ले बता। ए गाना कहाँ सुने हस रे? हम बस स्टैंड में ना जी। बस स्टैंड ना जी। हाँ। बस स्टैंड में सुने हस? हाँ। हाँ। कोन हीरो हीरोइन रहिस रे एमे? कोन हा? जो रहिस ते रहिस। हाँ। नहीं पता। ले चलो रे भैया, इंतजार करत हे। चल, चल। करिया रे, करिया रे, बिलवा रे, बिलवा रे, करिया रे, करिया रे, बिलवा रे, बिलवा रे। ये दे, मालिक ला बता लगी। बता लगी। ए, मालिक। मालिक। बोलिए। बहन जी को ले आए सरकार। आई गई। आ गई, आ गई। हाँ। क्या रे मुंशी? हाँ, मालिक। हमार बहन आ गया। आ गए, आ गए, मालिक। मालिक। कहाँ है? वो बाहर में खड़े हैं। अरे बाबा, उनको अंदर ले आओ ना। ए, चुप रे, जा बला के ला। ये नोनी, तोर भैया बलात हे। कोन बुलात हे? तोर भैया हा। ले आ दो। मैं तोला भेजहूँ कहात हे, डर्रात रहे। ए नोनी, हाँ? तोर भैया बलात, चला। भैया बुलात हे। का हुई दे? भैया। ये दाई। हेलो। अरे। I love you, Ganga. हाँ, बने लागिस हे बाबू। भैया। गुर गुर आ गतर। क्यों गंगा? हाँ भैया। सफर कैसा रहा बहना? अच्छा रहा भैया। अच्छा रहा ना? हाँ। कोई परेशानी तो नहीं हुआ? नहीं। बहुत अच्छा रहिस हे। कोई बात नहीं, आइए बैठिए। हाँ भैया। हमारे आंचल में बैठिए। हाँ। तो वहाँ कोई पढ़ाई में परेशानी तो नहीं हुआ ना? नहीं भैया। आने जाने में ठीक है? हाँ भैया। चल ठीक है, है ना? हाँ। ऐसे ही अच्छा रहने का। हाँ भैया। क्यों रे मुंशी? वो मालिक। अबे मैं जिससे प्रश्न करता हूँ ना, हाँ, हाँ, हाँ। वही बोलने का। अरे हाँ, बढ़िया है। अन्यथा कुत्ता जैसे हाँ हाँ दोनों नहीं आना। नहीं, नहीं मालिक, क्यों रे मुंशी? आपके हम लोग खा रहे हैं। अबे मुंशी। बोलिए। और दरोगा। जी सरकार। थोड़ा दूर से देखना, हम लोग कैसे लग रहे हैं रे? वाह! एक नंबर लगे। एक नंबर। यहू में देखत हे वो का। खुश। एक नंबर भाई बहिनी बैठे। मालिक। बोलिए। तुमन बैठे हो नहीं? हाँ। ऐसे लगत हे। हाँ। यहू में देखत ऐसे लगा। तुमन डौकी डौका सही लगा। साला डौकी डौका वाले। लगत नहीं वो। इधर आ बे वो दरोगा। हाँ मालिक। क्यों रे, हम लोग कैसे लग रहे थे? मस्त लगत रहे हो साला सर। डौकी डौका लग रहे थे। तुमन भाई बहिनी लगत हो कहत रहे मालिक। तो क्या बोले जा रहे थे? मैं कहीं परे उरा दूरा। साला मुंह संभाल के बात करना तो इधर आओ। मार तू नहीं कूद जाबे। ओ मुंशी। ओए मालिक। तो एक काम करते हैं बेटा। हाँ। चलो रे, हम लोग को बोर लग रहा है। बोर लगत हे। तो गंगा तो अपने घर में रहेगी, है नहीं? आगे, आगे मालिक। दो दिन आराम करने का बहाना। सुन रहे हो भैया? बोलिए। मैं अभी आई हूँ, बहुत बोर लग रही है, तो मैं सहेली यहाँ जा रही हूँ घूमने के लिए। ओ बहना, तो कम से कम आज नाइट रुक जाओ, कल जाने का। नहीं भैया, सहेली के यहाँ जाऊँगी। हाँ, वो थक गए ना बहुत, सहेली खैर, कोई बात नहीं, बहुत जल्दी आ जाना बहना, है नहीं? ठीक है भैया। ठीक है। मोला पता है रे। हाँ। बाय भैया। बाय। ए टुरी जाने का हमला। बाय। अरे ओ मुंशी। ओए मालिक। ओ दरोगा। हाँ। जी सरकार। तो एक काम करते हैं बेटा। कैसे मालिक? हम लोग को भी बोर लगने जा रहा है। लग जा रहा है। मालिक। तो चलो कहीं पिक्चर देखने के लिए। मालिक, आप देखो तो खुश। हाँ। अब हम भी देखबो तो खुश। चलो चलते हैं। अरे बस स्टैंड में चलो। फिर चले। अरे लगे दादा कोंड़के के पिक्चर। चलो चलते अरे दिल जले यार, दिल जले। भगवान कसम से देखबे दिल जल चलो, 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 चलते हैं। दिल जले, चला। चलो। देखबे तो दिल जले, कति जली, दिल जली, तोला देखाहूँ। बैठ, बैठ रे मुंशी। बैठा था। ठीक है, बैठ, ठीक है। बड़े गोल हल्ला मा ऐसे धर रहे। हाँ। ऐसे रख चेहरा। वीडियो वाला फोटो खींची रे। ले, मैं आ गया हूँ बस स्टैंड में। वो मन की 12 बजे, अब मैं 11, 11:30 पहुंच गया हूँ। एको झन ना डायरेक्टर दिखे, ना हीरो दिखे। एक झन देखो, देखो, काला देखो। चल तहूँ मन देखो आई। मोला बताओ ना वा, मजाक नहीं कसम। ए मन धान लुए लेगबो, हीरो, हीरो कहीं रहा। वाह, एक नंबर शूटिंग यार, माँ कसम, मजा आ गया यार। उलन के देखबे, घोलन के देखबे, त लेके छे। वाह, एक नंबर हे हीरो, माँ कसम। ये कादर खान लोग पार हे। चल संगवारी, रायपुर ले जाओ। या, आगे दादा, उलन के देख या घोलन के देख, एकेच हे। उच्च नजर में दिखी, हीरो उच्च, हीरोइन उच्च, ऐसे सूत के देखबे त उच्च, ऐसे भी देखबे त उच्च। चल, गंगा ला तो मैं 12 बजे टाइम दे रहे हूँ, और मैं यहाँ 10 बजे आके अगवा के अरे मैं 11:30 कहाँ पूछ ला जी। तो गंगा कहीं दिखाई नहीं देते, आवाज मार के देखना चाहिए। गंगा। हमन फोकट हरे नंगा, बाहर के बजे चल हम जानबो। लगथे सागर पहले आगे तइसे लगथे, पहले आगे तइसे लगथे, आवाज लगाथे, जाके देख लेथों। महूँ देखथों, छे हम तो दिखत हे दोनों तो। हाँ, तोरे रोगही रोगहा। गंगा। गाँव के मौसी। I love you. जइसने भैंसा मन टकराथे, तइसने ओमन टकराथे। सुन तो सागर। हाँ गंगा। मैं तोर बिना एक पल नहीं रह सकूं सागर। ते तो एक पल कथस गंगा। हाँ। मैं तो एक सेकंड नहीं रह सकूं गंगा। अब मैं काकर बिना रहूं, बता लो। मोर तो कोई नहीं है, मैं काकर बिना रहूं? एक झन रहूं मैं भाई, ये कोई नहीं रखो दादा। सुनत हस गंगा। हाँ सागर। अतका लेट काबर लगास आए बर? सुनत हस सागर। हाँ गंगा। आत आत ना मैं थोड़ा सहेली यहाँ चल दे रहे हूँ। अच्छा, तोला तोर सहेली के सुरता रहिसे? अउ 12 बजे मोला बुला के तू मोर सुरता नहीं रहिस तोला? वैसी बात नहीं सागर। अच्छा। चलन दे बेटा, चलन दे रे। तो गंगा। हाँ सागर। चला थोड़ा सा पेड़ के नीचे में आराम कर। काबर तुहा काठी का धान लुआई। हाँ जी। चलो। गोरी तोरे सुरता। हाय हाय। दिन रात सताए वो। मोला बइहा बनाए वो। गोरी तैं दीवाना बनाए ना। हाय हाय, गुड़ खा के कसम। गोरी तोरे सुरता दिन रात सताए वो, गोरी तोरे सुरता दिन रात सताए वो, मोला बइहा बनाए वो, गोरी तैं दीवाना बनाए ना, मोला बइहा बनाए वो, गोरी तैं। रूप के अइसे जादू मारे लागे करेजा के तीर, तोर बिना कोनो समझ न पाही मोर मया के नीर। रूप के अइसे जादू मारे लागे करेजा ला तीर, तोर बिना कोनो समझ न पाही मोर मया के नीर। रानी तोरे चेहरा मोरे मन ला झूले वो, रानी तोरे चेहरा मोरे मन मा झूले वो। मोला बइहा बनाए वो, गोरी तैं दीवाना बनाए ना। मोला बइहा बनाए वो, गोरी तैं दीवाना बनाए ना। मोला बइहा बनाए वो, गोरी तैं दीवाना बनाए ना। वाह, एक नंबर गाँव की आज की शूटिंग है, तीव्र है गाँव। जे देखी तेकर कसम से मैं एक दिल नहीं जल जाही यार, जल जाही, माँ कसम। अरे, सुन तो करे। सागर। हाँ गंगा। मैं एकदम थकासी लगत हे, चल यहीं पर आराम कर लेथन। चलो फिर। बैठो। हाँ। काबर थके मांझा, बैठो। काबर थकथे ते मन बैठथे ना वो। हमर मालिक देखी नी, खुश हो जी। वहाँ का बैठे बलात। ए मालिक। ओ मुंशी। अरे ते कैसे बैठे हस मालिक? हम बैठे नहीं, समझे क्या? ते देखबे त खुश हो जाबे। क्या? अरे आज के हीरो हीरोइन के। अच्छा लगा है क्या? कसम से तोर दिल जल जाही मालिक। ओ। हाँ। तो मुंशी जी। हाँ। चलो थोड़ा इसका पैम्फलेट तो दिखाइए। चला। अरे देखत कहाँ, आज का डायरेक्टर रंग रंग के फोटो। हाँ, बताइए, बताइए। ये अरे देख, वो। क्या लगत हे मालिक? क्या लगा है ये तो? अरे क्या माल है? बहुत स्टार क्या लगा है। बताएं मालिक, एक ठे सीन। अरे क्या आइटम है यार, माँ कसम। अरे वो। अरे जान खात मोर एकर बा। ये तो गदर पिक्चर है रे। गदर पिक्चर नहीं, प्रेम सागर। प्रेम सागर, दिल जल जाही मालिक। दिल जल जाएगा। और ये? या? ये दिल जले। नहीं। साला दिल जले, कोई बात नहीं। इसमें कौन लड़की को पकड़ कर नौटंकी कर रहा है रे? कौन है रे मालिक? ये तो अपना दरोगा है। दरोगा है, मुंशी है रे। अबे वो दरोगा। या, हाँ तो रे गुरगुरा। साला। मैं का कहा तो पिक्चर के सीन रे कहा तो। अरे वो दरोगा।